क्या माल है यार। यहाँ खड़ी किसका इंतजार कर रही है जानेमन? चल, हम छोड़ देते हैं, तुझे कहाँ जाना है? तेरी असली मंजिल तक पहुँचा देंगे हम तुझे। अरे गुंडे दिक्खो। हाँ, तू तो बहुत शरीफ है ना, चल लिकड़ ले, नहीं तो पिट के ही जागा। अरे वाह, ये तो सच्ची गुंडे हैं भाई। भाई साहब, रुको तो सही। देखो मैडम क्या कह रही है। अरे सुण तो सही ओ गुंडे। आ जा, अब इतनी बढ़िया जगह ना जैसे तू खड़ी है। आप? राज सिंह नाम है मेरा, तुझे लेण आया हूँ। ओहो, लाला जी की खबर हल्लो भी आ गई। आजा तू बैठ, इतना टाइम ना मेरे को, बैठ ले। काम इतने और मैं एक अकेली जान, यू भी करना, वो भी करना, घर भी देखना, खेत भी देखने, रिश्तेदारी भी देखनी, बहुत काम है। आपने टाइम पर आकर मेरी मदद नहीं करी होती तो पता नहीं वो बदमाश क्या करते मेरे साथ। 36 फिरे हैं ऐसे बदमाश, रोज ऐसों को ही देखूं मैं। अरे ये बदमाशी करेंगे तो फिर हम क्या करेंगे? अरे ओ बदमाश, अरे रुक, रुक, अरे कहाँ लाद्दे जा रहा इसे तू? ऐसे ना रुकता हूँ, फिर मिलेंगे, बहुत बिजी हूँ मैं, टाइम कम है। रुको वो लाला जी। अरे इस सांड को मैं अभी गेर के आया था, यू लड़ेगा मेरे ते, तुझे पता ना है, यू इसते चल रही है मेरी, तू चुप बैठी रह। चल, कहाँ चलेगा? मैं देखूंगा तुझे, बदमाश हो रहा है, हाँ? म्हारे रिश्तेदारों पे भी दादागिरी दिखाने लगा, बता, चल मैं चलूंगा, चल। और उसकी हिम्मत तो देखो दीदी, इतना सब कुछ करने के बाद भी वो जरा सा नहीं घबराया, बड़ा ही लफंगा था। या और है ही के गाम में, भरा है लुच्चों लफंगों ते, और सबसे बड़ा लफंगा तो म्हारे घर में ही है। इतनी बड़ी बात तो ना थी जो तू हल्लो आली। गाम में भतेरे मेरी शिकायत करने वाले, तेरी कमी थी यहाँ। चाय और दे राखी है इसे, तम अपनी भाण को संभालो और तू खड़ी हो ले, चल। ले आई तो गई ना, अब भगा और दे इसे। यही तो है मेरी छोटी बहन लक्की। लक्की? या थारी छोटी भाण? तो या कौन है? तू कौन है भाई? तन्ने बताई क्यों ना? तन्ने मौका कब दिया मुझे बोलने का? अरे उत्ते तू किसे बैठाऊ फिरे अपनी मोटरसाइकिल पे? कौन है या? अबे बताऊंगा कौन है या? भाणजी है मेरी। थारा यू बदमाश छोरा जबरदस्ती ठा ले आया इसे। ओ लाली, तू ठीक ठाक तो है? हाँ मामा जी, मैं बिल्कुल ठीक हूँ। और तेरी गैल इन्ने कुछ नहीं मामा जी, इसने तो मेरी गुंडों से जान बचाई है। और ठीक है, और इसे फिर पता नहीं मैं क्या कर देता। ओ जुकाम की बीमारी, लेके लिकड़ इसे। कदी बनाऊं अभी, मैं ना लाऊं तो साइकिल पे लाता तू लाद के इसे। और ले आता, मुझे थोड़ा सा जुकाम सा हो रहा मुझे, वरना इससे पहले ना पहुंच जाता मैं वहां। और धक्के मार के गेर दिया था, और नू देर होगी। और चल लाली, लाट साहब हो रहे, और लाट साहब हो रहे कच्चे, लाट साहब हो रहे, आजा लाली, आजा। दीदी, यही तो है वो लफंगा। यू तो गांव का सबते बड़ा लफंगा है। इसकी तो तड़की ते सांझ लो शिकायत आवे है। बस लक्की, तू इसके ही मुंह मत लगिए। चोर यू, आवारा यू, बदतमीज यू, पूरा घर तंग है इसते। नमस्ते जीजा जी। नमस्ते। और लक्ष्मी, घर में सब ठीक ठाक हैं? हाँ जी, वहाँ पे तो सब ठीक है और आप लोगों को सब बहुत याद करते रहते हैं। अच्छा, ये ले, तेरा बैंक का फार्म ले आया मैं, और इस पे यहाँ ऊपर अपना फोटो लगा दिए। और अपनी मार्कशीट वगैरह तो सारी ले आई होगी? हाँ, हाँ, जो जो चीजें आपने मंगाई थी, मैं सब ले आई हूँ। बस ठीक है, इसे कल भर के मुझे दे दिए, मैं जमा करा दूंगा। और तेरी तैयारी के लिए मैंने कुछ किताबें भी ला रखी, उनसे तेरी बढ़िया तरह तैयारी करा देंगे और बैंक में तो तेरी नौकरी पक्की समझ। जी। अरे भाई, या चल के आई, इसे कुछ खुआ पिया नहीं या न्यूए बैठा रखी? तम खुआ दो, हमने ना खुआया तो। कमाल है भाई, तुम कुछ ना करोगे तो हमारा सेवा करनी पड़ेगी आखिर साली हमारी। इमली का बूटा, बेरी का पेड़, इस गांव में हम दो शेर। चल भाई किसका करना है ढेर, चल भाई किसका करना है ढेर, चल भाई किसका करना है ढेर। भाई शेर खान। हाँ, शेर सिंह। आज तू मुझे रोकिए मत। क्यों? क्योंकि आज कोई मेरे से पिटेगा। भला क्यों? मन्ने रात को एक बादाम खा लिया। बादाम? और जान इतनी आ गई। इतनी? कि शरीर फटने को हो रहा है। हैं? और चैड़ी चैड़ कर रहा है। अच्छा। अबे देख, अबे देख लाला, अबे देख लाला ने तो माल ले रखा है एकदम, हैं? अरे माल ना, यू तो पीस ले रहा, पीस। लाला जी, थारा फैंचा गिर गया। हैं? फैंचा गिर गया? अरे, अरे, गिर गया फैंचा। अरे लाला जी गिर गया, लाला जी गिर गया। अरे दूर हट के बात करो, और मका दूर हट के बात करो। तुम बदतमीज हो के, और मेरी भांजी को फैंचा बता रहे। अच्छा, तो या थारी भाणजी है, हैं? और फिर तम इसको गांव में क्यों हंडा रहे हो? और इसकी नजर लग गई तो? एक की तो नजर तार के आई भी, और मुझे लग रहा थारी भी नजर तारनी पड़ेगी, हैं? नजर तारने के लिए तो लोग म्हारा फोटो अपने मकान पे लगावे, फिर तू म्हारी कैसे नजर तार लेगा? फोटो? हमने तो थारा फोटो किसी मकान पर देखा नहीं। लाला जी, तुमने वो मकान पर हांडी टंगी देखी है ना? हैं? और उस पर जो फोटो रहे, हैं? म्हारा ही तो फोटो है वो। हाँ। खैर छोड़ दो, म्हारी शादी सी का जुगाड़ सा चल रहा। हम थारी दुकान से ढेर सारे लत्ते खरीद देंगे। शादी और थारी? थारे भी खानदान में हुई किसी की शादी और इनकी शादी होगी? तमने अपना मुंह भी देखा शीशे में? चल लाली, शादी होगी इनकी, शादी करेंगे ये। थारे माँ बाप की भी कभी शादी हुई है? शादी करेंगे, शादी, शादी करेंगे ये, शादी। लाला जी, म्हारी ताल बैठ गई ना, तो भात भी तू ही भरेगा। और वो साड़ी है ना साड़ी, वो भी तू ही लागा। साड़ी? साड़ी तो सारी बढ़िया बेटी। सच में दीदी, ये साड़ियाँ तो बहुत लाजवाब हैं। माँ, एक सूट मुझे भी दिवा दे, मेरा घणे ही दिन तै सूट बणा भी ना है, मैं भी तीजों पे पहर लूंगी। हाँ, हाँ, क्यों ना, कह दे अपनी भाभी को, मंगवा देंगी। इब तो घर की करता धरता यही है। अभी ना माँ जी, अब के तो पहले ही बहुत खर्चा हो गया है। अब के ते हमारे धोरे पैसा भी ना बचा, पहले ही बजट ओवर हो रहा है। थारी इतनी साड़ियों ते बजट ना बिगड़ा, इसके एक सूट ते बजट बिगड़ जाएगा थारा। तुझे इतनी फिक्र है, तू ही दिवा दे। तम भी इसकी भाभी हो, एक सूट ते तो ना आवे थारे घाटे। दूर दूर ते बैठे नू ही लगे है, सारे घर का खर्चा चलाना आसान ना होवे है। थाली बैठे रोटी मिल जा, यही बड़ी बात है। हमारे धोरे ना इतने फालतू पैसे, जब कमावेगा सब पता चल जाएगी। अभी मिल रही है फूली फूली। हाँ, तम खुआ रही हो फूली फूली। हाँ, हमारे आदमी कमावे और हम खुआवे, पीहर से आवे और हम पहने। अरे तू भी अपनी भाण को सिलवा दे एक सूट। जब देखो ठाली बैठे पैसे मांगते रहवें, हर समय नीत खराब हुई रहे। मम्मी, मम्मी, मेरे कपड़े दे दो। मम्मी, मम्मी, मेरे कपड़े दे दो। बेटे, अलमारी में रखे हैं, वहीं से ले ले। 1000 रुपए? हाँ जी। अमा, के करेगा भाई 1000 रुपए का? पहले तो तू 100-50 से ही काम चला लिया करे था, एकदम 1000 रुपए। हाँ जी, ऐसी कुछ बात है। ले, ले जा भाई 1000 रुपए, पर तू ले तो जावे, पर उल्टे देने का कभी नाम न लिया तूने। अच्छा जी, सलाम। हाँ इकबाल मियाँ। वालेकुम अस्सलाम। हाँ इकबाल मियाँ, ट्रक पहुँच गए दोनों? ठीक है। अरे देख राजू पे कितने नोट। श्श, राजू नहीं, राजू चाचा। राजू चाचा, तो बहुत नोट है। तो बेटे, म्हारे धोरे के नोटों की कमी है? हाँ, जरूर तनख्वाह मिली होगी आज। तनख्वाह बेटे कर्मचारियों को मिले करे, हम तो पैदाइशी लाट साहब हैं। तो आज थोड़ी लाट साहबी हमें भी दिखाओ। हाँ हाँ, क्यों नहीं। बड़े चालाक हैं दोनों, क्यों ना होंगे, थोड़े थोड़े मम्मियों पे जो गए हैं। इमली का बूटा, बेरी का पेड़, इस मंदिर से खा गए बेर। इस गांव में हम दो शेर, तीन शेर। चल जल्दी आ गया बब्बर शेर, चल जल्दी आ गया बब्बर शेर। अरे कहाँ फिरे है या शेरों की जोड़ी? भाई, हम तो तुझे ही ढूंढ रहे थे। क्यों? वाह मेरे पट्ठे, तेरा भी जवाब नहीं, तन्ने भी क्या धोया उन गुंडों का। और ठीक करा तन्ने, वे धो दिए, अर ना मुझे पीटने पड़ते, क्योंकि सारा गांव जाणे दो दाने म्हारे में हैं और मैं ना किसी में। तू भी तो म्हारी गैल रह रह के ना धाकड़ छोरा बनता जा रहा है, धाकड़ छोरा। चलो ठीक है भाई, अब के कोई ऐसी बात होगी तो मैं थारे ते भिड़वा दूंगा। तो भिड़वा दिए, न्यू के हम डरे हैं। पर एक बात है, होना चाहिए मेरी टक्कर का, और ना ऐसा ना हो कि उस पर मेरा एक हाथ भी ना झिले। खैर, तू छोड़, नू बता, तू जा कहाँ कू रहा? मैं तो पूजा किनिया सूट लेण जा रहा हूँ। सूट लेने? सूट तो तुझे यहीं मिल जाएगा। यहाँ गांव में? हाँ। लाला देवी शरण के यहाँ। देवी शरण ठीक सा आदमी, कोई उनते नाक ना साफ करे। अरे भाई, चल के तो देख, लाला बहुत जोर का पीस लिया है। के बक रे हो तम? क्या हम बक रहे हैं, हैं? अरे हम ठीक कह रहे हैं, एक बार चल के देख क्या सूट लाया है। ठीक कह रहे हो तम? हाँ। चलो फिर। चलो। और तू यहाँ भी पहुंच गया? और क्या लेने आया तू? हम वही लेण आए हैं, सोहणा सा पीस जो तन्ने अंदर छुपा रखा है। अरे वही सोहणा सा जो तू अभी ताजा ताजा लाया है। कौन सा पीस? कसा पीस? और लूटण आए हो मुझे? ए, समझ गया मैं? रूप सिंह क्या तेरी तो रिपोर्ट कर दूंगा मैं। ए, बदमाश लड़का है यहाँ से। ज्यादा टें टें मत करे, लत्ते खरीदण आया हूँ मैं। तू खरीदेगा लत्ता? तन्ने तो कई बार मेरा पेंचा खुलवा रख्या, लेण का ना देण का, न्यू टाइम पास करके छोड़ देवे। अरे आज मैं टाइम पास करण ना आया। देख ये ले रहा पैसे, सूट खरीदना है मुझे। और तू क्या बात कह रहा बेटे? और यू घर भी तेरा और या दुकान भी तेरी, और तू यहाँ खड़ा खड़ा क्या कर रहा? और या आदत तो तेरी पहले से ही है। अब बेटे, आ जा, आ जाओ, भीतर आ जाओ, आ जाओ, यहाँ देऊंगा लत्ते। अब बीड़ी बुझ गई। अब कोई बात ना, जी कर रहा हो तो दूसरी लगा ले। ल्या लगाऊं। और जो हम बीड़ी पीवेंगे और तुम्हारा नाश नहीं हो जाएगा, हैं? ये देखो, एक ते एक बढ़िया पीस। पर लाला, वो पीस कहाँ है बढ़िया वाला, जो अभी तुम दो दिन पहले लाए थे, ताजा ताजा? अरे, ये तो सारे नवे हैं, इनमें पुराना ना है कोई सा भी। चुप मर लो, सूट देख लेण दे। हाँ, हाँ, तू देख, हम थोड़ा सा पाणी सा पी लें। हाँ, जा। और यू देखो, यू नवे डिजाइन का आगा, इसका हरा रंग है, इसका नवा बुंटा, इसे डिस्को कहवे। तुम यहाँ क्या करने आए हो? हम तो तेरे ते पूछण आए हैं, अक तुझे कौन सा रंग पसंद है, हैं? हम तो लत्ता खरीदने आए हैं, लत्ता। हाँ, हाँ, तू अपनी पसंद का रंग बता दे, हम आज सारा कैंचा ही खरीद लेंगे। तुम मेरी पसंद का रंग खरीदोगे? अब तो वही होगा जो तेरी पसंद का होगा। अपने हाथों से सीम सीम के तेरे को पहनाएंगे सूट। चल बे दर्जी के, तू ले नाप। लिख रे, 6162। लिख, लिख, 135। लिख बे, 145। यू कितने का है? पैसे की चिंता तो तू करे ही ना बेटे, अब पैसे तो तू ले रहा। 95। चल रे भुंडी शकल के, तू नाप। हैं? लिख, 300। क्या साइज है? 72, 73। नापा, नापा तो मैं दूंगा तुम्हें। नापेगा कुकर, मीटर तो म्हारे धोरे है। मैं तुम्हें इसतै नाप दूंगा, समझ गए? इमली का बूटा, बेरी का पेड़, आज तो लाला ने घेर लिए शेर। भागो जल्दी ना कर देगा ढेर। भाग ले जल्दी ना कर देगा ढेर। ओ, कहाँ गए? हैं? भाग गए? भाग गए? हिम्मत है किसी में? देखा? नू पिटूं मैं, कर दूं खूनम खून, और तू यहाँ खड़ी खड़ी देन लग रही नापा। कैसा है? मेरा है। और किसका हो सके? भैया, तुम कितने अच्छे हो।